नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज टोनही टोनहा ला दिया म देखे के मैं मंत्र बतात हव, मंत्र विधि विधान सहित। जेन भाई ला ये करना हे, मैं विधि बताहां तैसने करबे, ते कोई भी टोनही टोनहा ला ते दिया म देख सकथस साक्षात। अब ओकर मंत्र बतात हव मैं ह। ओम हिंगलाज बजे टंका, आज नगरकोट के धर्मदास फूल मोंगरा करे सुवाद। हे माता अष्टंगी दई, प्रेतिन दई, हे चंडी दई, हे बजरंगबली, आके दिया म बइठ जा, सत्य नाम कोनो ला दिखा दे। 3 दिन 2 रात रइहां तोरे साथ, तभे आबे कइसो बहिनी, आके दिया म बइठ जा। दोस्तों, ये मंत्र म 21 देवी के नाम हे। वो जगह टोनही टोनहा के, जे टोनही टोनहा के नाम लेबे, ते आके वो दिया म बइठही। ओकर ते चेहरा देख सकथस, ओकर से बात कर सकथस। तेकर साधन बिकट खतरा हे। ये साधन ला कर डरबे तभे देख सकबे, अइसे नहीं देख सकत। अब एकर मैं साधन ला बतात हूँ। 3 दिन के साधन हे। रात के 11 बजे नहाना हे। 11 बजे नहा के बाही डहर बइठबे, उही जगह मतलब हगना हे। हग के उही म बइठबे। बइठ के एक बंगला पान, एक नरियर, एक नींबू, 11 लौंग, कपूर, अगरबत्ती, दिया जला कोई जरूरत नहीं है। अतना सामान लगही। 108 मंत्र पढ़, मैं बताएं भोग, तेला उही जगह जला दे। मतलब 3 दिन तक अइसने करना हे। तीसरइया दिन म चार अंडा के ना बलि दे लगही। चार अंडा के बलि दे दे, तोर मंत्र सिद्ध हो जाही। अब तोल देखना हे, आसन बैठा ले, आसनो बैठारे के मैं बतात हूँ। जय मातागढ़ मातेश्वरी, डोंगरगढ़ बमलई, चंडी देवी, अष्टंगी देवी, रतनपुर महामाई। जय महावीर बजरंग बली, 64 जुगनी जुगती मोहनी, आवो गुरु आसन बैठो, सिंहासन बैठो, सोने के आसन, सोने के सिंहासन, मोर बैठारे, मोर गुरु के बैठारे, महादेव पार्वती के बैठारे, मोर बैठारे, माता आके दिया म बैठ जा। ये आसन बिठारे के मैं विधि बताएं तैसने कर, कोई भी टोनही टोनहा ल गाँव के जेन आदमी देख सकथस, ओकर से बात भी कर सकथस। फिर मैं साधन बताएं ते साधन ल करबे तभे होही। जय माँ काली।